सर्वसम्पत्प्रदस्यास्य कवचस्य प्रजापतिः ऋषिछन्दश्च बृहती देवी पद्मालया स्वयं धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः पुण्यबीजं च महतां कवचं परमाद्भुतम्। ॐ ह्रीं कमलवासिन्ये स्वाहा मे पातु मस्तकम् श्री मे पातु कपालं च लोचने श्रीं श्रियै नमः। ॐ श्रीं श्रियै स्वाहेति च कर्णयुग्मं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी स्वाहा मे पातु नासिकाम्। ॐ श्रीं पद्मालयायै च स्वाहा दन्तं सदावतु। ॐ श्रीं कृष्णप्रियायै च दन्तरन्ध्रं सदावतु। ॐ श्रीनारायणेशाय मम कण्ठं सदावतु। ॐ श्रीं केशवकण्ठायै मम सकण्ठं सदावतु। ॐ श्रीं पद्मनिवासिन्यै स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं संसारमात्रे मम वक्षः सदावतु। ॐ श्रीं श्रीं कृष्णकान्तायै स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं श्रियै स्वाहा मम हस्तो सदावतु। ॐ श्रीं निवासकान्तायै मम पादौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं कलीं श्रियै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु। प्राचां पातु महालक्ष्मीराग्नेयं कमलालया पद्मा मां दक्षिणे पातु नैवेद्यां श्रीहरिप्रिया। पद्मालया पश्चिमे मां वायव्यां पातु श्रीस्वयं। उत्तरे कमला पातु ऐशान्यां सिन्धुकन्यका। नारायणेशि पातुर्धमधो विष्णुप्रियावतु। सन्ततं सर्वतः पातु विष्णुप्राणाधिका मम। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् सर्वैश्वर्यप्रदं नाम कवचं परमाद्भुतम्। सुवर्णपर्वतं दत्त्वा मेरुतुल्यं विजातये यत्फलं लभते धरणी कवचेन ततोऽधिकमम्। गुरुमुभैर्च विधिवत् कवचं धारयेत्तु या। पन्थे वा दक्षिणे वा हंस श्रीमान् प्रतिजन्मनि। अस्ति लक्ष्मीर्गृहे तस्य निश्चला शतपूरुषम्। देवेन्द्रैश्चासुरेन्द्रैश्च सोत्रध्यो निश्चितं भवेत्। सर्वपुण्यवान् धीमान् सर्वयज्ञेषु दीक्षितः। सस्नातः सर्वतीर्थेषु यस्येदं कवचं गले। यस्मै कस्मै न दातव्यं लोभमोहभयैरपि। गुरुभक्ताय शिष्याय शरणाय प्रकाशये इदं कवचमज्ञात्वा जपे लक्ष्मी जगत्सु। कोटिसंख्यं प्रजप्तोऽपि न मन्त्रसिद्धिदायकः। श्रीब्रह्मवैवर्ते श्री